एक शख्स जो ॾोह क़बूल करणु। हज़रत अली करमुल्लाह वजह पंहिंजे कुझु साथियुनि सां गॾु हिकु हंधि वेठा हुआ त हिकु हमराह संदसि आॾो पेश थियो ऐं चयाईं, मूं हिकु छोकिरी सां बदफ़ैली कई आहे, तव्हां मूंखे पाक करे छॾियो। हज़रत अली करमुल्लाह वजह उन हमराह खे हुकुम कयो त वञ, हितां हलियो वञ, शायदि तुंहिंजो दिमाग़ ठीकु नाहे। उहो हमराह फ़िलहाल हलियो वियो, पर वरी ॿिए ॾींहं ते आयो ऐं साॻी ॻाल्हि कयईं। हज़रत अली करमुल्लाह वजह वरी बि खेसि वापसि कयो। नेठि टें भेरे एतिराफ़ खां पोइ चौथो भेरो बि उन हमराह जॾहिं पंहिंजी ॻाल्हि दोहराई त हज़रत अली करमुल्लाह वजह फरमायो, ए शख़्स, तूं पाण पंहिंजे ख़िलाफ़ु 4 भेरा शाहिदी ॾेई पाण ई ॾोह साबित कयो आहे ऐं हाणे शरीयत मूजिबि तुंहिंजे ॾोह जूं 3 सज़ाऊं आहिनि। हिकु इहा त तेज़ तलवार तुंहिंजी ॻिची ते वहाइजे जेतिरो ज़ख़्म अचई, इहा तुंहिंजी सज़ा आहे। ॿी इहा त तुंहिंजा हथ पेर ॿधी तोखे कंहिं ऊचे पहाड़ तां हेठि उछलाइजे। ऐं 3 सज़ा इहा आहे त तोखे ज़िंदा ॿरंदड़ बाहि में साड़ियो वञो। ॿुधाए उन्हनि टिनी मां तोखे कहिड़ी सज़ा क़बूल आहे? ॾोह मञींदड़ हमराह चयो त उन्हनि टिनी मां सभ खां वधीक अज़ाब ॾींदड़ सज़ा कहिड़ी आहे? जवाब मिलियो, बाहि में जीअरे सड़णु। उन हमराह बाहि में सड़णु क़बूल कयो, बाहि जे मच ॿारण जो हुकुम ॾिनो। ॾोह कंदड़ शख़्स बाहि में वञण खां अॻु 2 रकातूं नमाज़ जी मोहलत घुरी। नमाज़ खां पोइ उन शख़्स दुआ घुरी, ए अल्लाह, मूं जेको गुनाह कयो हो उन खां तूं वाक़िफ़ आहीं। मां उन ख़ौफ़ सबबि अमीरुल मोमिनीन आॾो हाज़िर थियसि ऐं मां तुंहिंजी ख़ुशनुदी ख़ातिर सख़्त तरीन बाहि जो अज़ाब क़बूलियो आहे। हाणे तूं मुंहिंजी मग़फ़िरत फ़रमाइजांइ। ए अल्लाह, बस आख़िरत जे ॾींहुं मूंखे दोज़ख जी बाहि खां महफ़ूज़ रखजांइ। दुआ ख़तमु करण खां पोइ उहो शख़्स अॻिते वधियो ऐं हिकु ॿरंदड़ मच में खणी टपो ॾिनो। उन हमराह जी हालत ॾिसी अमीरुल मोमिनीन खे रहम अची वियो ऐं यकदम उन शख़्स खे बाहि जे शोलनि मां ॿाहिरि कढे वरिताईं ऐं फरमायाऊं, ख़ुदा तौबा क़बूल करे वरिती आहे, पर ख़बरदार ॿीहर साॻियो गुनाह न कजां।